जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमन एक चीज मंगवाए रहेन, जेकर अभी हम अनबॉक्सिंग करने वाला हन। तो चला अभी ब्लॉग में बना, अभी वो चीज ला आप मन ला बतात हन। प्रिया रखे हवय, ये दे संगवारी हो, ये हरे एलईडी रिंग लाइट, जेकर यूज हमन कर सकत हन तो यूट्यूब शॉर्ट वीडियो बनाए में, इंस्टाग्राम रील्स बनाए में और अदर वीडियो शूट में हमन एकर यूज कर सकत हन। चला तेकर अभी हमन अनबॉक्सिंग करत हन। प्रिया बॉक्स ला अभी ओपन करत हे, टेप वेप लगे हे तेला। ये हर एकर लाइट है जो आप मन ला बता रहे हैं, एलईडी रिंग, ये 26 सेंटीमीटर के हवय। ये तीन कलर रिफ्लेक्ट करथे संगवारी हो। ओपन कर, ये देखो, पूरा एकर नट बोल्ट जो भी हवय सिस्टम मन ह एक जगह रख दे सब में। ये देखो संगवारी हो, पूरा हर चीज एकर हवय। एला भी सेटअप भी करके आप मन ला बता देबो। करब। एला मैं खोलही ना। खोल लेबे लइका। खास कर संगवारी, हमन के पास शॉर्ट वीडियो बनाए के लिए नहीं रहिस ना कुछ पकड़े साधन, त इला ले मंगाए हमन मीशो एप्लीकेशन से। ट्राइपॉड भी बहुत अच्छा लगत हे संगवारी हो। देखो, ये दे सेटअप करत हे ट्राइपॉड ला। देखो, मोला नहीं आए सब चीज सेटअप वगैरह करे। देख सकत संगवारी हो, दे सेटिंग करत हे ट्राइपॉड के, अभी होय नहीं है। ना ऊपर होथे। लेवल में करा। ये जगह ना, ये वाला नट है, ये नट नहीं है रे। ये नट नहीं मिलता। एक ठो नट है नहीं, ये संगवारी हो, यहाँ के देख सकते। संगवारी हो, सेटिंग वेटिंग पूरा हो गए, अब चालू करके दिखात हवे। ये देखो संगवारी, कितना अच्छा लाइट देथे तेला, देख सकथो। अब कई ठा कलर कलर वाला बरथे ते नहीं जलय। तीन कलर तो जलता है। यहाँ संगवारी हो, ये देख, फटफट फटक नहीं है। एला फोड़े ले बहुत मजा आथे। तो हमन के ट्राइपॉड सेटिंग हो चुके हे। तो कैसे लगे संगवारी हो ट्राइपॉड, कमेंट करके जरूर बताओ।